त आगू बात करथन जिला कोरबा के एक अउ खबर के। कोरबा म पाछू बछर कोरोना के वजह ले रोजगार मेला नइ लग पाए रहिस, जेकर ले पढ़े लिखे बेरोजगार मन काफी मायूस रहिन। फेर ए बछर जिला रोजगार स्वरोजगार मार्गदर्शन केंद्र के तत्वाधान म लाइवलीहुड कॉलेज म रोजगार मेला के आयोजन करे गइस, जेमा 350 पोस्ट बर बेरोजगार मन आवेदन करिस। आप मन ला बताना चाहबो, कोरबा जिला औद्योगिक जिला कहे जाथे, फेर भी इहां काफी मात्रा म बेरोजगार मौजूद हे। कॉलेज कोरबा में आयोजित रोजगार मेला में 350 पद के विरुद्ध भर्ती लिया जाएगा। इसमें वेदांता आईएफएलएस और उमा शिक्षा संस्थान, संचय समाज सेवी और नव किसान द्वारा आया गया है। इसमें विभिन्न पदों के 350 पद हैं और अभी तक करीब 150, मतलब, छात्र छात्राएं, विद्यार्थी आ चुके हैं और धीरे धीरे आ रहे हैं। उनका पंजीयन कार्य अभी चल रहा है।